बब्बी कोट का भी घंट कर दी करी यार करता रंग तेरा भरता मर सारे भाई सारे गल सुनो सारे उरे आ जाओ पहले भीम दूसर पाली मानसा गोलू मानसा लखा सेखा जसू अगला गगू चैल बरे चैल फौजी कलेरी निर्मल मानसा राजविंदर ढिंगड़ा बलजीत नंगल खुरदा लखा कलू जगदीप सिकंदर हरदीप सिद्धू सोहन धर्मेंद्र निका भाई पानी दे लो सारे कूतरा नु पानी दे लो भाई भी कूतरा नु पानी दे लो सारे दे लो भाई भाई कूतर लेके आ जाओ ਜਿਹੜੇ ਨੇ ਜਿੰਨਾ ਲੇਟ ਛੱਡਿਆ ਬਾਈ ਟਾਈਮ ਕੱਟਾਂਗੇ ਅਸੀਂ ਕੀ ਨਾ ਕਹਿੰਦੇ ਨੇ 49 ਨੰਬਰ ਬੰਟੀ ਯਾਰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਪਾਣੀ ਦੇ ਲੋ ਬਾਈ ਯਾਰ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਦੇ ਲੋ ਪਾਣੀ ਪਾਣੀ ਦੇ ਲੋ ਬਾਈ ਪਾਣੀ ਪੀ ਲੋ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੋ ਰਿਹਾ ਮੇਰਾ ਕਿੰਨਾ ਨੰਬਰ ਪਿਆ चाजू पीरे हैप्पी